जोटिया सोरेन हपन लेलेम लेलेम टंगल सोरेन लेलेम लेलेम टंगल सोरेन देसे देसे 12 लाख টাকা দে छे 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 12 लाख টাকা দে उड़ी अलगाते ते हम कोई को दिन केना देसे देसे 12 लाख টাকা या उन টাকা दामे दिन कुबरू का तमा सेन धरा का ये बम्बरे खेते रहे तो हम बाबा चोटा सर कुली में और बखन चुपचाप ते उठे के था जमे और तुम को बिठो काटे थाई के ना ये जो 12 लाख টাকা रहले बोल मिश्रम ये जो कालमी ते ना पर हम ते चाला केते नो टोला खर पर बखते या नोता जमे ये जो टका लगाती में और बखन मिश्रम मुके बनाया पाते जब के जावाते दिन रुकाय में उल बिली हळ बताम एता केता लुटीताम আমানে অলবলি হল বলতে এই যে আমনে রুয়ারা বা খাইতাম কেনা এর কুড়ি বদলতে হিলি দই কেন গিয়া দেশে দেশে আমানে অলবলি চহাতাম আমানো এটা কেতা লুটিতাম দেশে দেশে গেলবি না তো বেসা বাগু কেনা এরেল মুখড়ি এই যে ছুটকি কে থামাই দিলে কেনা না তো না পায়ো কেনা আর আমি যে ছুটকি তাহলে খান অসুবিধাও করে ইনা বলি কেনা ওনা কতরে মিঠে একে খুঁজো কেনা আর তবে ইনতে হিজু কেনা ওকাতে তে যাবে নো কিসকো খুঁজে বলা